हे भगवान, मार्च में यो तावड़ो पड़ रियो है, जून में तो रड़क काढ देसी। मरा दिया रे भाई रे, बाळ दिया आज तो। ओहो हो हो। मरा दिया रे। आ तो बापड़ी लाइट है, जिणा जीवणो हो रियो है। अब घरां जार पाणी घाल कूलर चलाऊंगा, आराम से सोऊंगा। ओ तो भलो करे भगवान लाइट बणाण वाळा को, जको लाइट बणा दी। आ लाइट है जीवारी हो राखी है, नी सुरजी तो पूरो मारणे को विचार कर राखी है। ले भाई कूलर चलासी। अब कोई आराम आसी। आ तो लाइट है, जे लाइट नी होवे ने तो एक तावड़ी में आदमी तो बळर भूंगड़ो हो जाए। गई ने। आदमी के आगे बैठते ही तो जाती रे, सरायड़ी खिचड़ी चिपकी दांतां के। कूलर का पीछे झूठा लाग गया। काम वो पीपलकोट जाणो है। ये रे, मारसी। अरे ओ भगवान भाई, तू घरां गयो यार, लाइट को की प्रॉब्लम है यार? यार लाइट को करां के, मैं ही घरां गयो, जार नहावा धोई कर कूलर के आगे पड़्यो। हाँ। तो कोनी, लाइट ही कोनी, आज पूरे गांव में परेशानी कर रखी। अरे परेशानी परेशानी हो रखी भैया, मैं तो खेत में आयो, तने ध्यान है खेत में काम करन थक जा आदमी। थक जा। घरां आर कूलर चलायो, हाँ। ज्यों ही बैठे जणा लाइट जाती रही। टाइम सर तो दे कोनी। मत काटणी वे जणा तो काटे कोनी। अब तने ध्यान है, दोपहर में लाइट चाहिए, कोई आदमी आराम करे, जद काट ली। रात ने रोटी पाणी खाणा टाइम, बी टाइम काट ली। अब दिन में उगता ही दे, पर के काम आणी है? के काम आसी तो? अरे यार, गुरबाणी है, खास का बच्चा को परीक्षा को टाइम है अभी टाइम। ई टाइम में यांगली हरकत लाइट में हुवे ने, तो के बताऊं यार भाटी, तू भी समझदार है, तू भी सही है। टेलर। अरे भाया, बात तो थाली लाख रुपया की है, पण किन कह दियां? ए तो बूढ़िया का पीपळ लगाएड़ा है, जणा के नीचे बैठ्या, नी बा टापरा में तो उकळ जां। ए दो चीज तो देख भाटी, जीमती और जागती ही। बड़ पीपळ के फूल नहीं, तोरियों के झड़ जावे, अमर बेल के फूल कोनी, तूमण के गळ जावे। गळ जावे। हाँ। और चातर नारकल। अरे ठीक है। अरे 11 है, लाइट कोनी। आ देखो ने दे, लाइट तो कोनी जाए यार भाई, भाई आपां दुख में पड़्या यार, के बतावां तने यार भाटी यार। हैं? तो समस्या लाइट की है। कोई नी तो कोनी तो कोनी यार, हैं? आ गर्मी के कैसी रे, जान काढण लाग री है। एक पंखो लियो, बीके नीचे यार पावणा सो गया। मैं तो कहूँ बटाऊ चटाऊ आणा ही नी चाहिए गर्मी में, सर्दी घणी पड़ी पड़ी है, आओ बैठो, गर्मी मार पड़ी। के बात है पावणा, लाइट गई के? हाँ, लाइट गई, जणे तो बाहर आया, मैं थोड़ा सा पून में खड़्यो हो जाऊं छाया तळे। थे सो जाओ तो। आ लाइट तो बालन चौकड़ी टिक के खटे है, आवे जावे लाग री है। थे काम करो, ठा जो। मीठे बाहर पड़ी के सोचो। पावणा सामने के सोचो, जो इनको थोड़ो शर्म संकोच तो राखणी पड़े। आजो पावणा, ठा जो। अरे ना, ना, थे सो जाओ छे, मैं तो खड़्यो हूँ। आ तो कूलर की आवाज भी आ री है, लाइट आ गई, मैं तो जाऊँ, थे सो जाओ आपणे आराम हूँ। आ गया लाइट आळा। थे सो जाओ, आ गई, आ गई। खागी रे, नींद ही ढंगो कोनी लेण दे लाइट आळा, मिनट मिनट में लाइट काटे। ओहो, कठे जवाई की नींद हराम हो री है, सासू सुती है। अरे पावणा, खंकारो करता होणा चाहिए ने। अरे के खंकारो करूं मम्मी जी, खंकार सूख राख्या मेरे तो गर्मी के मांय, हालत खराब कर दी थारे, मिनट ही कोनी टिके लाइट। लाइट आळी तो साची है पावणा, थे काम करो, माचा पर सो जाओ, मैं थाने पहले ही केयो, सो जाओ, सो जाओ। थे कह दियो तो ना सोणा ही पड़सी। सो जाओ, सो जाओ। मैं तो बे कमरिया उकळे मम्मी जी, के बताऊं थाने। जे जानवर ने ठेरावे ने, बो कोनी ठेरे। के करां, गर्मी पड़े ही कोनी। यार देख किसो सोवे, खेल में गंडक सोवे जियां। आर पड़ी अठे। लोगां का जवाई आवे ना, बास मलम जार मिल आवे। अठे वो आवे, मायने पड़ जाए, लाइट जावे ना, बाहर आर पड़ गयो। के आदमी, के जवाई ढूंढ्यो। अरे मम्मी जी, अरे मम्मी जी, मने लागे थे थोड़ा दुख पाता लाग्या। मैं क्यों दुख पाऊं पावणा, जोर की बात करो थे भी। ना, ना, दुख पा रहे थे, मने ध्यान है, थारी नींद खराब कर दी। एक तो मैं यहाँ करूँ, मैं बांस गोड़े मिली हूँ। लाइट गईड़ी पड़ी है, घरां कुण लादे पावणा? अरे तो गुआड़ में जाए शू, गुआड़ में लादजी कोई ना कोई। गुआड़ में भलाई। रामू, मैं जाऊं। है ना? हाँ, हाँ, जाओ, जाओ, मैं तो यहाँ को। के करां यार, लाइट एड़ा कद आसी? तार पड़ा जको, तंदूर तो बढ़िया। राम राम। राम राम, राम राम, राम राम। राजी रो, राजी रो। पावणा थे कद आया? रात आया। तो तावड़े में लुआ में के लियो थे? तो घरां तो ही ना ज्यादा गर्मी लागे, लाइट कोनी ने। लाइट के दुख में बैठा, बैठ जाओ। लाइट वालो करां की, समझ की आ रही है। हर कोई इलाज है पावणा? इलाज तो के है, कोई अर्जी अर्जी दियो। मैं तो लाइट अठे ही जाता देख्या, म्हारे शहर में तो कदी जा कोनी, 5 मिनट ही कोनी जा। जे जावे तो बतार जा, म्हाने फोन करा, अगला मैसेज घाले। अठे तो मैं तो को जोरा सो देखे, हालत खराब हो जा। तो पावणा, ई लाइट के चक्कर में गांव वाला टापरा बेचर शहर में जार बसणो पड़सी के तो। अरे ओ भगवान भाई, गांव वाला समझ आया, शहर में कटे है के? हैं? बात थारी कोनी सा, कोनी, गांव वाला क्या बात करे यार, गांव वाला समझ आ, शहर में कटे है, बट माथर खाजी यार। सही है। डेमो बन जा, के बन जा, हैं? शुद्ध हवा, शुद्ध हवा। बात सही है थारी। गांव का बच्चा तो गांव में ही है। गांव में ही है। अरे जियो जी, लाइट आ गई। आ गई के? अरे यार, वाह। मजा बन गया। वाह भाई, मजा बन गया। लाइट आ गई। अरे बापू, लाइट आ गई। ओ ल्यो। आ ले। कट गई। चलो पावणा। दादाजी, लाइट आ गई। आ गई? कट गई तो। काको जी। हाँ? लाइट आ गई, बता। लाइट आ गई? लाइट आ गई, चल यार। अरे, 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 थे होश रखो। खड़े भागो। तीन चक्कर तो काट लिया। और घरां बड़ते हैं ना, वो दिवलो और बुझसी। इना तो अठे बैठे हैं। भाई, टाइम पास तो हो रही है। आणो तो सही है, टाइम पास तो हो रही है। आणो तो ना, ना, फिर चलो। इको है। इको तो थे ही चलो फिर। चल दियो ना, थे चलो, अब इको है। आ ले। अब यो। अरे जियो जी, थे अठे गर्मी में के करो, आधी घंटा होगी, लाइट गई कोनी उस टाइम। आधी घंटा लाइट ही कोनी गई, बताओ काको जी। तो कोनी गई ना, आपणे अठे के करो, चलो। हेलो, खड़े हो। हाँ, ले लो, काको लियो। गांव में पहली बार आया, कयांग मीटर बारे, कयांग मांई। कठे कठे फिरणो पड़सी यार। आवड़न दिखो कोनी। ई गली में तो लास्ट गेरी लाग्यो मने। अरे भाटी जी, ओ भाटी जी, ले, बारे बैठे हो। कुण होया? शंकु तावड़ो। ये तो तावड़े रे ऊपर काला कपड़ा पहरे। एकदम हाल भी आ रे। हाल हो रहा क्या तावड़ी में तो? हे काम करो, पहले तो पाणी लोटो मंगाओ मैंने। अरे मालका, मंगावां की कनूं, आप मरे स्वर्ग होवे। हाँ तो मरो क्यों नी? क्यों, क्यों? अरे वो जाओ पाणी ले आओ। लेवां, लेवां, थे बैठो, थोड़ा जी ने जमाओ। क्या का जी ने जमाओ? ल्यो मालका। न्याल कर दिया। तावड़ो बहुत जोर को पड़े। परेशान हूँ, मैं तो गांव में पहली बार आया हूँ। तो गांव में क्यों, तावड़ो सगळे ही पड़तो लागे की बात। एक तो थे वो काम करो। अरे मेरी सुनो, देखो मैं चंदो चांदा है ने, आज तक क्या कोई कोनी दियो। अरे चंदा री तो थाने देख लाग रही है, चंदो तो कह दियो थे। मैं हूँ बिजली विभाग में रीडिंग लेने आयो हूँ। वो थांका मीटर बताओ मने, जो मैं रीडिंग ले लूँ। ओ हो हो, बिजली बोर्ड आया थे? हो। बिल बाल थे भेजोगे? अरे सो क्यों, मैं ही तो भेजां। लाइट थे भेजो। काटां म्हे यार, भेजां म्हे यार। बहुत बढ़िया काम करो मालका थे। थे 5 मिनट बैठो, मैं थारे खातर ठंडा ले रहा हूँ दुकान हूँ। बस तुम भाटी जी दिल जीत लियो। बस बैठो, आयो मैं। मनोहर को मैं काचो। आयो, आयो। ले आदमी तो बढ़िया है भाटी जी। आते मांग्यो पाणी, वो ठंडा की मनवार करी है। बढ़िया है, ठंडो और पी लें गर्मी के मांय। आ जाओ। उमाणा पगां ई उठ गया। अरे, चावड़ा की आदत पड़ गई, घणी पड़ गई। राम राम सा। राम राम सा। ए कुण है? ए आपणे पास का ही आदमी है। अच्छा, अच्छा। लाइट लुइट थे काट्या करो के? सो काम आपणे हाथ में है। ए, बड़ा अधिकारी बतावे। अच्छा, ठंडा। बिजली वाले में बड़ा अधिकारी यही है। हाँ, जोधपुर तक चल रहा आपणी। जोधपुर तक चल रहा है। अरे क्या को जोधपुर, जोधपुर, उदयपुर, भीलवाड़ा, कोटा, दिल्ली, महाराष्ट्र, ठेठ तक चल रहा है। दुबई में आपणे फैन चल रहा है। दुबई में? ए भाई, रूस यूक्रेन कोनी के? हाँ। बठे तो जातो थोड़ी फाटे में नी, बठे 2-3 मीटर और काटियो। अब थारे गांव में देख लियो, एक घर को मीटर तो लाग रियो। हाँ। फाटी, फाटी क्या की? मजाक, मजाक की लगी। नहीं साहब, मेरी बल्कि साफ सीधी बात, ऊंचो जाए मीटर रेटिंग ज्यादा लिखी। बड़ा दुख बाजी दार चक्कर। और पर काट, मैणासर में 10 मीटर सागे मैं कटवाया कोना। अरे मैं नहीं है मैं। अरे सी रोलो चलो, कोयला निमट गया, कोयला निमट गया। अरे मैं निवड़्या कोनी आ। मैं तपता सर्दी में। थे? सर्दी ज्यादा पड़ी। थाने लागे कि मैं रोटी गैस बनावा। तो? अरे मैं तो कोयला बनावा। कोयला रोटी बनावे। रोटी बनावे। जरा लाइट जावे आपणे। काई कोयला बनाता लगे। सोचो कोयला भी। हाँ। थांके लाइट मैं तरीका घाटा करे के मैं बैठ जाऊँ यार। ए, अदरे जुड़ा बैठ जाऊँ यार। ना मैं वो खटको नहीं है, कने लोगां समझा जा, कने मैं समझ ना खटको बंद चालू, चालू। आओ तो करे नहीं। हाँ। वो मैं ही करा। खटको हाथ में नहीं, टक, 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 टक। मैं तो गेम से खेल रहा हूँ, लाइट जाके। थारा मजा आया यार। On off, on off. सही है। मोन मजा जाने गर्मी में ऑन ऑफ। चाल भाई। लाइट काट भूल जाओ। आ जाओ। लाइट काट के सोचो। अरे जनता दुख पावो करे। तो जनता दुख पाण खातर तो है। हाँ, जनता तो दुख पाण खातर ही है। सही है, सही है। ले वो रेडी नहीं। अरे वो ठंडो तो मंगाई कोनी थे। ओह। अरे ठंडो तो मैं लेर आया, ए गुलाब जी ने बाहर रख दी। गुलाब जी, क्या यार? वो ठंडो जी। ठंडो लाग रे, ले, ले। हाँ, ले, ले, ले। अब देखो भाटी जी बढ़िया आदमी, तो अंग रीडिंग थोड़ी कम ले लिया। हाँ। पर मैं कहूँ आधी रात ने थारा भाई ने हाजिर कर लिया, थांके खातर आधी रात ने काटने तैयार हाँ। अरे कोई भी काम हो। कोई भी काम हो तो थांके लिए तैयार हो। हाँ, और थांकी लाइट थोड़ी काट सा।